सांगमाने झीटी तार बॉयफ्रेंड सहित रास्ता जाऊला से जाकू पिलाटी आसला गोटे चटकुणा मारला से समय से कहला कि पिलाटी किए आसे कहला कि आज तो मुह मो आगे देखबुनि से चलीगला ता बॉयफ्रेंड टी आश्चर्य से कहला किए सांगमाने से जाकू लोकटी आसी पुणी गोटे चटकुणा मारला से कहला कि आज तो मुह मो आगे देखबुनि समय से वयस्क लोकटी चलीगला आ बॉयफ्रेंड टी कहला कि समस्ते आसिक तुमको कहीं बाड़ुंट सत घटना कह तार से झीटी कहला कि सी मो बापा मो भाई आसिक मत तुम सहित देखला तो से बाड़े आ घर को गले मत बाड़े से समय से पिलाटी कहला कि ना मिछ कौच से समय से पिलाटी गोटे चटकुणा मारला आ कहला कि मिछ कौच कौन सत घटना कह सामान आउ कौन हम भिडियोटी देखा पर तुम आज सतरे विद्यादाता गणेशंकर भक्त देव वीडियो को लाइक कर चैनल को सब्सक्राइब करवा कमेंट बॉक्स रे एई इमोजी को निश्चय लिखिक सेंड कर सामान शेष से पिलाटी कहला कि तुम मिछ कौच से दुई जन मो बापा भाई से समय से झीटी को छाड़देला।